राम राम जी। हाँ, राम राम साहब जी, बैठ जाओ। ए बेटी कबूतरी। हाँ माँ। ए कबूतरी, पाणी ल्याइए। ल्याऊँ माँ। साहब जी, क्यूकर आणा होया? वो चौकीदार नू कह था अक कबूतरी का रिश्ता ल्यो हो। हाँ जी, मन्नै करया था जिकरा। किसाक बाळक चाहिए? न्यू है जी, आजकल पढ़े लिखे तै बाळक सैं। अर मैं तै है ना, मेरे तै या एक छोरी सै। मैं तै न्यू चाहूँ सूं, इस तै बूझ के रिश्ता करूँ, इसनै किसा चाहिए सै। हाँ, है मेरे भी दो चार नॉलेज में। तै साहब जी, आप भी म्हारे घर के सेम मेंबर हो, आप खुद ए बूझ ल्यो ना कबूतरी नै। कबूतरी। मैं चाह बणा ल्याऊँ इतणे। ठीक है जी। ले बेटी, बैठ जा। कबूतरी। जी। किसाक छोरा चाहिए तन्नै? मन्नै? हाँ। मन्नै जी छोरा चाहिए है रणबीर कपूर जिसा। अच्छा। 6 फुट तो उसकी हाइट हो, अर देखण में इतना सुथरा, अर उस जिसी जमा बॉडी हो, जमा डिट्टो रणबीर कपूर जिसा। अर जी, मैं तो रणबीर कपूर की फैन घणी बड़ी सूं। हैं? हाँ। नौकरी नाकरी का भी कोए लेणा देणा है? ना जी, इसी कोई खास डिमांड ना सै। ठीक है, मैं चालूँ हूँ। तेरी माँ नै कह दिए, चाह चू घाट ए कर रहा हूँ मैं आजकल। ठीक है जी। ठीक है। ए कबूतरी, साहब कित गया? आए मन्नै चाह चढ़ा राखी थी, चाह तै पी ले। ए माँ, वो नाट गया चाह तै तो। ठीक सै। हाँ। आजा, आपां पी लेंगे। रणबीर कपूर का फैन तो मैं बण जांगा, पर या हाइट क्यूकर काढूं? चौकीदार, चौकीदार। कौण सा है? मारूंगा आड़ै, पीळा पीळा दिखेगा, सोण नहीं दे। चौकीदार। हाँ, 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 हाँ साहब। तू आड़ै सोण आ रह्या है के? ना साहब, मैं तो वो आप उड़ै कबूतरी हर कै जा रहे थे, तब मन्नै सोच्या बेरा ना साहब 1 घंटे में आवैं अक सांझ ताईं आवैं, तो बैठे बैठे नै नींद सी आ गई थी साहब। इस अपणी सोचणदानी नै ना थोड़ी कम राख। ठीक है साहब। ठीक है ना? न्यू बता, रपिया तै के के हो सकै है? रपिया तै किम्मे कर ल्यो, रपिया हो तै आदमी ब्याह में किसे कै कन्यादान घाल आवै, रपिया हो तै आदमी भैंस डांगर खरीद ले। अरे ओ बावळी बूच, तेरा दिमाग डांगरां बरगा हो रह्या है। मैं न्यू कहूँ था अक रपिया तै मेरी हाइट बध ज्यागी? हाँ साहब, आपकी तै हाइट बध ज्यागी। मेरा एक बैद जाणकार सै, इस एरिया में जान्या मान्या कुख्यात बैद सै साहब। अच्छा। हाँ साहब, वो तो आपकी हाइट नै कह कितनी बधा दे। फिर जा, तौळा बुला के ल्या। पर साहब न्यू सै अक वो थोड़े से रपिये फालतू ले सै। अरे बावळी बूच, तू रपिया की टेंशन मन्ना लेवै, रपिया की तो मैं नदी सी बहा दूंगा, नदी सी। जाके तौळा सा उस बैद नै लिया। अच्छा साहब। हाँ। ठीक है साहब, मैं ईब आया, आप चिंता मत करो। तौळा सा जा। अरे, उरै नै आ। हाँ भाई। अरे, प्याऊं तन्नै बीड़ी। दे इन्नै। बीड़ी ले ले भाई, मारै मन्नै। काकी तै न्यू जाणै अक इन्नै पढ़ा लिखा के साहब बणा द्यूं। अर तू ये बीड़ी सुल्फे पीते हांडै। चाल साले, तेरे घर नै बताऊंगा। ना भाई, न्यू मन्ना करै। फेर पीऊगा? ना भाई, कती नी पीऊं। अच्छा, न्यू बता। हाँ। तन्नै वो चक्करधारी देख्या के? कौण? अरे वो बांगे पाछे आळा, किरसन। अच्छा वो, देख परली गाळ में आली करण लाग रह्या उड़ै दीवार नै। मेरा मन डोले, मेरा तन डोले, मेरा दिल का गया करार रे, कौन बजाए बांसुरिया। भाई किरसन, के करे है? अरे फेरिया पे बैठा सूं, दिखता नी तने, पेशाब करण लाग रह्या सूं। अच्छा, मूत ले, मूत ले। नैनों की भाषा मुझे मन में बसा ले, पल पल पलकों में छुपा ले। तू चटपट आकर झटपट मेरे अंधे कुएं में दीप जला दे, कर दे उजाला। अरे किरसन, पाणी का ड्राम पी के आ रहा था के, जो इब ताई नहीं सापड़ लिया है? है मेरे यार, ढंग से मूतण भी ना देंते, बता के खाज सै? भाई, मैं तो किरसन तेरे धोरे काम आया सूं। सुण ले भाई। हाँ। तू चालता बण, मैं फ्री का कुछ काम नहीं करया करता। अरे बावळे, एक इसा काम लेके आया सूं जिसमें तेरा भी फायदा अर मेरा भी। तन्नै एक आदमी की हाइट बधाणी पड़ेगी। देख भाई, मन्नै अपणे किल्ले घटाए, मन्नै अपणे प्लाट घटाए अर मन्नै अपणे डांगर घटाए। भाई, बधाण का मेरे धोरै कोए मंत्र ना सै। अर इब तू चाल आड़े तै। देख भाई किरसन, इब काम की बात सुण। पंचायत भवन में आ रह्या सै साहब, बौणा सा आ रह्या सै ना, उसनै अपणी हाइट बधवाणी सै। अर तू मेरी गेल्या चाल, झूठा बैद बण के, अर तन्नै देणी है उसतै झूठी दवाई। चार तेरे, छह मेरे। सौदा मंजूर हो तो मेरी गैल चाल, ना तो मैं चाल लिया भाई। रे भाई चौकीदार, पैसे पक्के सै ना? अरे पैसा की चिंता मत करे, पैसे पक्के तै भी पक्के। देख लिए, तेरी घीटी पकड़ लूंगा। मेरी घीटी पकड़ लिए। चालां इब, चाल। न्यू बता, आज तई किसे की हाइट बधाई है? साहब, आपने खली देख्या सै? तन्नै बधाई है उसकी हाइट? ना, ना, ना। मेरे गुरुजी ने। अच्छा। साहब, आपने आमिर खान देख्या सै? देख्या तो है, पर वो लांबा तो कोन्या। या ए तो बात, उसने म्हारे धोरे दवाई कोन्या ली, ना तो वो भी अमिताभ बच्चन की ढाला पूरा लांबा होता। अच्छा। साहब, आपने कादर खान देख्या सै? देख्या है, पर वो तो मोटा है। बस या ए बात तो, उसने म्हारे पै दवाई ली, पर परहेज कोन्या राख्या। ऊपर नै बधण की बजाय वो न्यू बध गया। अच्छा, पर तू मेरे तै एक बात बता, इसा तेरी दवाई में के है जो हाइट बध जा है? साहब, भटोड़िया के पाते अर काकरा की जड़ अर कीड़ी का दूध, तीनू सौदे मिला के इसा मिश्रण तैयार करूं सूं, इसा मिश्रण तैयार करूं सूं। आपने दिन में तीन बै न्हाणा सै। अच्छा। और 2 घंटे धूप में बैठना सै। और उसके बाद दिन प्रतिदिन आपकी हाइट न्यू, न्यू और न्यू बध जाएगी। पर मर तै न्यू बता, बटोड़े का पाते, काकरा का जड़ अर कीड़ी का दूध, यो होवै कित है? साहब, इस काम तै घणी मेहनत लागै सै। याड़े तै 500 किलोमीटर दूर जंगलां में जाके अर शेरां के बीच में के लिकड़ के अर जब या जड़ी बूटी ल्याऊं सूं मैं। हाँ साहब, या तो मेरे आगे की बात सै। अच्छा। एक बार तो शेर ने भी पाड़ लिया था यो। यो? हाँ, मेरे आगे की बात सै, देखा ना, एक ना, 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 बस। अरे साहब, शेर एक बती ना आधे ने निगल गया था, मन्नै पकड़ के खींचा, बूझ लो। अच्छा। हाँ साहब। तू तो मर्द आदमी है चौकीदार। और साहब, आप मन्नै घाट ला रहे हो। अच्छा। हाँ। फिर नू बता। हाँ साहब। मैं लांबा बध जांगा? और साहब। साहब, मन्नै एक बात बताओ, आपने कितना बधणा सै? 5 फुट, 6 फुट, 7 फुट, अक 8 फुट? चौकीदार। हाँ साहब। कबूतरी की हाइट कितनी है? साहब, होगी कोई 5 फुट 2 इंच। तू मेरी हाइट 5.5 फुट की कर दिए। ठीक सै साहब। पर एक बात बता, कै एक पीस्यां की आवैगी? साहब, आप पै के लेणा सै, या दवाई तो बणैगी 20,000 रुपयां की। हैं। पर इस चौकीदार की शर्म तै ना, मैं आपकी 10,000 रुपयां की बणा दूंगा। चौकीदार, तेरा कमीशन कमाशन तो नहीं है? ना, ना, ना साहब, किसी बात करो सो आप। हराम का खाया, चौकीदार नै जणू गू खा लिया। ठीक है, तो बणा दिए। साहब। हाँ। दवाई मेरे झोले में तैयार सै, न्यू करो, इब्बे रिजल्ट दिखाऊं आपनै, चालो बाहर। चाल, दिखा। आ जाओ साहब।